एक एक छत्तीसगढ़िया मन जब तक सुते रही, ओमन ला जब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगा नहीं लिही, तब तक के जयकारा बंद नहीं होवय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। कोन हे छत्तीसगढ़ महतारी? उक्ती के बेरा संग रेंगय पाँव पाँव, मीठ मैना कस बोली भाखा गूंजय गाँव गाँव, रूख राई के छाँव, चिरई चुरगुन के चाँव, नदिया तरिया तिर गाँव गोतियारी नो। मोर छत्तीसगढ़ महतारी। कोन हे छत्तीसगढ़ महतारी? जब छत्तीसगढ़िया लइका मन दारू पी के नाली म बोजाय रहिथे, तब जेन रोथे, जेकर आंखी ले आंसू बोहाथे, वो हे मोर छत्तीसगढ़ महतारी। आन आन प्रदेश ले नंगरा साधु बन के ये प्रदेश में आथे अउ ओकर पैलगी अउ सेवा सत्कार में इहाँ के मुख्यमंत्री, इहाँ के गृह मंत्री लग जथे। अउ जब अपन हक अधिकार बर इहाँ के मोर छत्तीसगढ़िया युवा मन निर्वस्त्र होके, नंगरा होके विधानसभा कूच करथे, तब इही मुख्यमंत्री अउ गृह मंत्री मन ओला जेल में डाल देथे। तब जेकर आंखी ले महानदी का धारा बोहाथे, वो हे मोर छत्तीसगढ़ महतारी। जब हमर मुख्यमंत्री ये किथे कि फलाना परदेसिया ला मैं हा विधायक बना देंव, ढेकाना परदेसिया ला मैं हा मंत्री बना देंव, ढेकाना परदेसिया मन ला मैं हा महापौर, भारत के सबले छोटे उम्र के महापौर बना देंव। अउ उही समय, ठीक उही समय ओकरे पुलिस प्रशासन मोर कोलर के 18 झन भाई ला पकड़ के जेल में डाल देथे। तब जेन रोथे, तेन हे मोर छत्तीसगढ़ महतारी। मैं सोचत रहे हूं, सरी बात ला मैं नई गोठियावंव, नई बतावंव, क्योंकि अभी हमर भाई मन, हमर सियान गिरधर साहू जी, मोनी भाई, अउ ओकर पहली वार्ड क्रमांक 5 के अध्यक्ष मोर भाई, मोर जिला के अध्यक्ष धीरेन भाई, मोर छोटे बहिनी रिचा, सब झन मिल के पूरा बात ला गोठिया डरे। अउ ओकर सार एके हे, छत्तीसगढ़ महतारी के अचरा में, छत्तीसगढ़ महतारी के ऊपर में जेन ढेकना चटके हे, तेन ला निकाले के बूता अगर कोई करत हे, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। ये ढेकना मन ला निकाले के काम अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ साथ जम्मो छत्तीसगढ़िया मन ला आने वाला चुनाव में करना हे। अभी हमर गिरधर भैया किहिस, 30 साल, 35 साल ले झूठ नारायण हा चुनाव लड़के विधानसभा पहुंचत हे। अब अपन टूरा ला लॉन्च करत हे। अब ओकर टूरा हमर मुड़ी में तांडव करही। त तुमन ला सिर्फ एक लोटा जल, एक लोटा जल अउ हर समस्या के हल बतावत हे। अउ अपन मन जावत हे कहाँ? विधानसभा। अरे, जब तक तुम विधानसभा नहीं जाहू, कतनो लोटा जल चढ़ा लो, तुम्हार कुछ नहीं होने वाला है छत्तीसगढ़िया। अउ चढ़ावव ना जी एक लोटा जल, लेकिन वो एक लोटा जल के पीछे में ये मत सोचो कि मैं एक लोटा जल चढ़ा के विधानसभा पहुंच जाऊं। तुमन तैयारी कर लो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ला मैं कहना चाहत हूं, अभी ले वोटर लिस्ट निकाल के अपन हाथ में रख लो। वोटर लिस्ट में देखो कोन कोन फर्जी मतदाता हे। काबर ये झूठ नारायण के जेन ताकत हे, वो हे फर्जी मतदाता। वो मन ला उड़ीसा से, बिहार से बला बला के अब तो छत्तीसगढ़ में खुसेर दे हे, चुनाव के दिन बलाथे पैसा दे दे के। वो मन ला अगर तुम रोक देव, छेक देव, तो मैं दावा करत हूं कि झूठ नारायण के सात पुरखा ये भविष्य में विधानसभा नहीं पहुंच सकते। कोन ठोनकत हे गरी के चारा, अउ उबुक चुबुक होही बिचारा। हमन फोही हो गेन गा, चूसे आमा के फोकला हमन गोही हो गेन गा। ये मन इतना चुहक डरे हे, इतना चूस डरे हे छत्तीसगढ़िया मन ला कि हमन गोही हो गे। चुहक चुहक के हमन ला गोही छोड़ दे। लेकिन मैं दावा करत हंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना उही गोही ला ये छत्तीसगढ़ महतारी के भुइयां में गाड़ के एक नया वृक्ष गड़े के बूता करत हे। अउ जेन दिन ये वृक्ष से फल बनही, तेन दिन मोर छत्तीसगढ़ महतारी के नान नान लइका मन ला हमन ओकर लाभ ला देवाबो। ये सरकार हा, छत्तीसगढ़िया मैं चेताना चाहत हूँ। अभी हमर एक झन भाई कहत रहिसे, मैं हा हरेली के छुट्टी देंव, मैं हा तीजा के छुट्टी देंव, ओकर बाद सत्यनारायण शर्मा किहिस त मैं छठ के भी छुट्टी दे देंव। बिल्कुल गलत बात। ये मंच के माध्यम से मैं बताना चाहत हूँ, सबले पहली वो हरेली के छुट्टी नहीं दे हे, तुमन निकाल के देख लो। 4 साल पहली, 5 साल पहली के बात हे, ज्यादा दिन, 4 साल होय। वो हा हरेली के छुट्टी नहीं दिस, तीजा के छुट्टी नहीं दिस। छत्तीसगढ़िया हो, गांठ बांध लो, वो सबले पहली अगर कोई चीज के छुट्टी दे हे तो वो छठ के छुट्टी दे हे। अउ ऐसे छुट्टी देवैया के छुट्टी अब हमन ला करे पड़ही। ये सरकार के छुट्टी अब छत्तीसगढ़िया मन ला करने के बेरा आ गे। छठ के छुट्टी दे दिस, अब चेटरी चंद के छुट्टी घलो दे दिस। एक बात मोला बतावव, का छत्तीसगढ़िया मन ला बिहार में हरेली के छुट्टी मिलथे का? नहीं। अउ ये दाऊ के, भूपेश बघेल के अगर औकात हे तो मैं बोलना चाहत हूं कि एक बार हरेली के छुट्टी तैं हा बिहार में देखा के देवा दे, तब मैं मानहूं यहां छठ के छुट्टी। जब तैं बिहार में छठ के छुट्टी नहीं देवा सकत, जब तैं उड़ीसा में कमरछठ के छुट्टी नहीं देवा सकत, तो तोला हक नहीं बनय दाऊ जी कि मोर भुइयां में मोर छत्तीसगढ़िया बहिनी मन ला कमरछठ के छुट्टी नहीं देवा सकत। अउ छठ के छुट्टी घोषित करत हस। आने वाला चुनाव में ये सरकार ला छठी के दूध याद देवाय के काम अगर कोनो करही तो ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना।